माननीय विधायक राम प्रवेश राय जी जीतल बनी तो यहाँ आई, यहाँ देख के स्थिति के सुधार करवाई, जल्द से जल्द एगो डॉक्टर के परमानेंट व्यवस्था कराई, एगो एम्बुलेंस के बारे में कहल जाए कि डॉक्टर नहीं खन रहत कि ना 2 साल से लोग डॉक्टर नहीं खे आए, एकदम व्यवस्था बदतर। अमरजीत कुमार गिरी रहुआ देख रहा बानी भोजपुरिया जकोरा। अभी हम बानी गोपालगंज जिला के बरौली विधानसभा क्षेत्र के लड़ौली पंचायत में हमने के बानी सन, और पीछे दिखाई देता है एगो हॉस्पिटल। ये हॉस्पिटल भी एगो अभागा हॉस्पिटल बा जौना के भाग्य आज लेना जाग पावल, और ये हॉस्पिटल से आसपास के जनता के सुविधा ना मिल पावल, जौन सुविधा देवे खातिर ये हॉस्पिटल बनावल गईल। मतलब कि देख सकतनी कि हॉस्पिटल के का हाल बा, का बा। सिर्फ यही हॉस्पिटल के ना, बिहार में लगभग 60 से 70% हॉस्पिटल के हाल हुए बा जहाँ डॉक्टर नहीं खन, दवाई नहीं खे। लगातार विकास नाम होता काम के, लेकिन काम कहीं भी दिखाई नहीं के देते, और दिखाई कैसे दी मीडिया वो जगह पर पहुंचत नहीं के जहां पर व्यवस्था बहुत ही खराब बा। हमनी के गोपालगंज जिला के बरौली में बानी सन, और हमरा पीछे एगो अभागा हॉस्पिटल बा जौना के नाम हम रउआ सब के बता दी, अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र लड़ौली, बरौली जिला गोपालगंज लिखल बा, जौन की गोपालगंज जिला में पड़ेला। और देख सकतनी कि घास जामल बा। हम कैमरामैन से चाहम दिखाओ खातिर कि देख सकतनी कि हई घास जामल बा हॉस्पिटल में, और पता ना कितना साल पहले जी डॉक्टर लोग आके बैठत रहे। अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र बंद त गईल, लेकिन ए स्वास्थ्य केंद्र से एजी के आदमी के उ सुविधा ना मिल पावल जौन सुविधा ए हॉस्पिटल से मिले के चाहिए। लगातार जनता जौन बा एजी के त्रस्त बा और आक्रोशित भी बा। पहले भी हमरा लगे खबर मिल रहा है, सूचना मिल रहा है हॉस्पिटल के रिपोर्टिंग करे के, लेकिन समय ना मिल पावला से हम ना पहुँच पानी। लेकिन आज पहुँचल बानी, देख सकतनी कि चुनाव के रिजल्ट भी आ गईल बा, लेकिन चुनाव लड़त रहा पार्टी से निर्दलीय जे भी जीतल बा, सब कोई के भाग्य खुल गईल बा। लेकिन का ये हॉस्पिटल के भाग्य खुली तो आवे वाला वक्त बताई। लेकिन वर्षों से ई जौन हॉस्पिटल बा विकास खातिर तड़प रहल बा, ललायत बा कि आखिर एकर विकास कब होई, हॉस्पिटल में डॉक्टर कब बैठिए, दवाई कब मिली। लगातार जनता के प्रयास बा। हमरा एजी के बीडीसी से भी बात भइला तो वहाँ कहनी कि हमनी के 2 साल पहले एगो एप्लीकेशन लिख के दिले रहनी सन, लेकिन अभी तक वो एप्लीकेशन के ऊपर कोनो कार्रवाई ना भइल। और जौन अपेक्षित बा हॉस्पिटल लगातार विकास के लेकर अपेक्षित बा। देख सकतनी कि आगे रउआ सब के देखाएम कि हई घास फूस जौन बा जाम चुकल बा पूरा। कैमरामैन से चाहम दिखाओ खातिर, और हॉस्पिटल के व्यवस्था जौन बा खराब बावे। लगातार जनता जौन बा आवाज लगा रहल बा कि आखिर जौन बा स्वास्थ्य के जौन की स्थिति बा बिहार में लगातार खराब हो रहल बा। स्वास्थ्य के स्थिति, शिक्षा के स्थिति जौन बा लगातार बिगड़त जा रहल। कैमरामैन से चाहम दिखाओ खातिर कि देख सकतनी सामने हाई स्कूल बा, इंटर कॉलेज बा। देख सकतनी यही इंटर कॉलेज हाई स्कूल के ठीक सामने ये अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र लड़ौली पंचायत में पड़ेला, जौन गोपालगंज जिला में पड़ी। जी हाँ, ये बॉर्डर पर हमने के बानी सन, एजी गोपालगंज जिला भी पास में ही बा। लेकिन वर्षों से हॉस्पिटल जौन बा विकास खातिर अपेक्षित बा, और अभी तक जे भी जीतल, जे भी हारल, जे भी डूबल, जे भी कूदल, अभी तक के हॉस्पिटल पर केहू के ध्यान ना गईल, और विकास हॉस्पिटल के हो ना पावल, जमुना के चलते एजी के स्थानीय जनता में आक्रोशित बा। मरुआ सब के लेके चलतनी हॉस्पिटल के पिछला हिस्सा दिखावतनी, देख सकतनी कि आवे जाए में कितना दिक्कत बा, और रास्ता भी हॉस्पिटल तक पहुंचे के बढ़िया नहीं है। मतलब कि रोड से आवे खातिर हॉस्पिटल के पास में रास्ता नहीं के। देख सकतनी कि गड्ढा बा हॉस्पिटल के ठीक सामने, और गड्ढा में पानी बा। मतलब कि विकास खातिर हॉस्पिटल ई जगह जौन बा तड़प रहल बा। देख सकतानी कि हॉस्पिटल के पीछे चाहे कैमरामैन से दिखाओ खातिर कि कितना जंगल बा हॉस्पिटल के पीछे, कैसे स्वास्थ्य के स्थिति ठीक हो पाई। एजी जौन हॉस्पिटल बनल बा लोग के बीमारी दूर करे खातिर, लेकिन एजी केहू आई बीमारी दूर करे खातिर, दवाई लेवे खातिर, तो का ओकर बीमारी दूर होई कि बीमारी 2-4 गो साथे लेके जाई हॉस्पिटल में पहुंच के। देख सकतानी कि जंगल जामल बा। देख सकतानी एक कैमरामैन दिखा रहल बा हॉस्पिटल के जौन की खिड़की बा, खिड़की के ऊपर पूरा जंगल हो गईल बा। लेकिन अभी तक एजी के स्थानीय शासन प्रशासन के कोनो ध्यान ना रहा। आगे समय आई तो देखे के होई कि का प्रशासन शासन ए हॉस्पिटल पर ध्यान देता, का स्वास्थ्य और शिक्षा के स्थिति जो लगातार बिहार में बदहाल हो गईल बा, खराब बावे, का वो स्थिति पर सरकार के ध्यान रही। लेकिन लगातार जौन की बिहार के स्थिति के बारे में बात कर जाए तो शिक्षा और स्वास्थ्य और रोजगार में लगातार जौन बा कि पीछे जा रहल बा। आंकड़ा जौन बा लगातार बता रहल बा कि बिहार के युवा बेरोजगार हो रहल बड़े, और स्वास्थ्य
और शिक्षा के स्थिति लगातार बिहार में खराब हो रहा बा। देख सकतनी कि लड़ौली में बानी सन जौन गोपालगंज जिला में पड़ी और एगो अभागा हॉस्पिटल बा जहाँ जौन हॉस्पिटल अभी तक विकास खातिर तड़प रहल बा कि विकास कब होई। पूका फाड़ के हॉस्पिटल चिल्ला रहल बा कि एकर विकास कब होई है। जौन जंगल जाम गइल बावे हॉस्पिटल के गेट के सामने, हॉस्पिटल के खिड़की के ऊपर पूरा तरीका से जंगल छाप देले बावे। आखिर एजी ठीक होके खातिर आदमी आई कि बीमारी लेके जो ये हॉस्पिटल से जाई। लगातार जनता सवाल करता, जनता पूछता कि आखिर हॉस्पिटल में दवाई कब मिली, डॉक्टर कब बैठी हैं। लेकिन ये अभागा हॉस्पिटल में ऐसा बुझात नहीं के देख के कि ये जी डॉक्टर बैठी हैं और ये जी दवाई मिली, लोग के जौन स्वास्थ्य के स्थिति ठीक हुई। लगातार जनता आक्रोशित बा, स्थानीय जो जनता बा लड़ौली पंचायत के कि आखिर हॉस्पिटल के स्थिति में सुधार कब हुई। लेकिन हॉस्पिटल के स्थिति देख सकतानी कि घास जौन बा बड़ा बड़ा हॉस्पिटल के गेट के सामने जाम गइल बा। लेकिन लड़ौली पंचायत के बीडीसी हमरा साथ में बानी, का नाम पड़ी राउर? मुनमुन कुमार। अच्छा मुनमुन जी, रौरा बीडीसी बानी और हॉस्पिटल के स्थिति लगातार खराब हो रहल बा। कितना साल पहले जे डॉक्टर बैठत रहलन? बहुत दिन हो गइल बा, माने हम लगभग 2 साल पहले हम जाके सीएस से मिलनी। अब आई जाते अपना लेटर पैड पर उसको लिखित दिए आ लिखित दे के हम बोलनी तो हमरा का आश्वासन दहल गइल कि बहुत जल्दी एकरा के सुधार हो जाई, मगर अभी तक एमे कोनो सुधार नहीं है। अभी तक सुधार नहीं है जी ना। तो आगे और का प्लान चलता? फिर लिखित देम कि का अब मन में का बनौले बनी? मन में ये बा कि कोर्ट के माध्यम से अब जाइल जाई। कोर्ट के माध्यम से जाल जाई, मतलब कि अब स्थिति में सुधार होखे वाला नहीं के बुझात? ना, एमे सुधार नहीं है। सुधार नहीं है ना। अच्छा, ये जी सामाजिक कार्यकर्ता हमरा साथ में बानी, का नाम पड़ी रहो? मोहम्मद इंतखार अहमद जी, का लगत रौरा स्थिति जौन लगातार खराब हो रहा बा बिहार में शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार के लेके, और जनता जौन बा धर्म के नाम पर उलझ जाता, धर्म जाति के नाम पर उलझ करके जैसे तैसे कहे हमने के पॉलिटिकली बात ना करिए। लेकिन हॉस्पिटल के का दिक्कत रौरा सुधार हो पाई? अब देखिए एकदम सुधार होखे के चाहिए, अभी तक ले तो कोनो असर नहीं है। जैसे बीडी साहब बानी है कहनी 1-2 साल पहले देले रहनी हम, लेकिन 2 साल पहले देला के बावजूद भी यहाँ के कोनो मने अभी तक ले जे अफसर बा जे इंचार्ज बा कोनो ऊपर अभी तक ले कार्रवाई ना भइल। काहे ना भइल? अब तो गवर्नमेंट से गवर्नमेंट चल गई जौन रहा, अब नया गवर्नमेंट से अपेक्षा हमने संगे करते नहीं सन। आकि जे माननीय विधायक राम प्रवेश राय जी जीतल बनी तो यहाँ आई, यहाँ देख के स्थिति के सुधार करवाई, जल्द से जल्द एगो डॉक्टर के परमानेंट व्यवस्था कराई, एगो एम्बुलेंस के व्यवस्था कराई। और जे भी स्वास्थ्य मंत्री बाटे आवे वाला अभी जौन गवर्नमेंट में जे भी होके वहाँ से भी आग्रह बाकी रोवा माध्यम से वहाँ तक ले खबर पहुँचे आगे पहुँचाए कि यहाँ के कुछ प्रगति होके। यहाँ से लमसम सिवान 35 किलोमीटर बा, गोपालगंज 35 किलोमीटर बाटे। यहाँ से अगर कोनो तरह के अगर छोटा भी अगर कोनो प्रॉब्लम होता तो हमने सन के जाए के पड़ेला गोपालगंज चाहे सिवान। यहाँ जाए के भी बहुत बेहतर सुविधा नहीं है, तो ऐसे हमने सन के बहुत त्रस्त बनी सन। जैसे ये हॉस्पिटल के नाम पर माने हमने सन के माने एगो ढाबा बाटे। हमरा संगे कुछ लोग बा, का कम हॉस्पिटल के बारे में स्थिति तो लगातार बदहाल होत जा रहा है। हॉस्पिटल के बारे में कहल जाए कि जे डॉक्टर नहीं खन रहत कि ना 2 साल से जे लोग डॉक्टर नहीं खे आए, एकदम व्यवस्था बदतर हालत पर बा। ए लिए हमनी के डिमांड करते इंसान कि जब परमानेंट डॉक्टर रहो कि ना, और कि हमनी के कहीं दूर जैसे सिवान गोपालगंज जाए के पड़ता 30-35 किलोमीटर दूरी, ये ना जाए के पड़ो कि ना। ये जब बढ़िया डॉक्टर हो कि हमनी के बढ़िया इलाज हो पाओ कि ना, ये हमनी के सरकार से आवे वाला सरकार से डिमांड बा। का मांग करते हैं नया सरकार से? यह मांग करते कि मने यहाँ अस्पताल के ठीक से चलावल जाए, यहाँ डॉक्टर बैठस, दवा बिलो मिलो। गरीब आदमी हमने के गोपालगंज सीमान कहे जाए सकम सन, हमने के लगे उतना पैसा बा, यहाँ रही तो हमने के आके अपन कर्म सन कराए सन। बिल्कुल नया सरकार से स्थानीय जनता उम्मीद करता कि नया सरकार बनता और वहाँ के जौन विधायक जीतल बानी राम प्रवेश जी, वहाँ से लोग उम्मीद करता कि वहाँ के जी आई और हालात से रूबरू हो कि देखिए जी की का व्यवस्था बा, कहाँ कमी बा, एम्बुलेंस के व्यवस्था करी, जी दवाई के व्यवस्था करी, डॉक्टर के व्यवस्था करी। हालत जौन बा एकदम बद से बदतर होत जा रहा बा, स्वास्थ्य, शिक्षा, रोजगार के स्थिति। और देख सकतानी कि एगो अभागा हॉस्पिटल हमने के पहुँचल बन से देख सकतानी कि एकर भाग्य कब जागी, कब डॉक्टर बैठिए, कब जी नर्स आई और कब जी एम्बुलेंस के व्यवस्था हुई। लेकिन लोग उम्मीद करता, स्थानीय जनता कहता कि हमको उम्मीद करता नहीं कि नया सरकार जौन बनी वो सरकार के स्वास्थ्य मंत्री हॉस्पिटल पर ध्यान दिए, स्वास्थ्य पर ध्यान दिए। लेकिन अभी तक रवा सब के बता दी कि पिछला सरकार में स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे सिवान जिला के रहनी, वहाँ के गृह जिला है सिवान, और सिवान के ही हॉस्पिटल के स्थिति जौन रहे बद से बदतर। आगे रवा सब के बता दी कि हॉस्पिटल से दूरी जौन बा, स्वास्थ्य मंत्री के घर जौन बा, वहाँ के गृह
जिला सिवान में पड़ेला घर और वहाँ के घर के दूरी मुश्किल से 25 से 30 किलोमीटर पड़ी और वो जगह से ए हॉस्पिटल के देख सकतानी के स्थिति बद से बदतर बावे और एगो अभागा हॉस्पिटल एकरा के कहल जाई। अभागा हॉस्पिटल के एकर भाग्य ना जागल, ए जे डॉक्टर ना आइले, ए जे नर्स ना आइले, ए जे दवाई ना आइल, ए जे एम्बुलेंस के व्यवस्था ना भइल। लगातार जनता अब उम्मीद में बा कि नया सरकार बनी, नया स्वास्थ्य मंत्री केहू बनी, नया मुख्यमंत्री केहू बनी और एजी के विधायक राम परवेश जी जीतल बानी। वहाँ से भी जनता उम्मीद करता कि वहाँ के व्यवस्था पर ध्यान दे और यह हॉस्पिटल में डॉक्टर, एम्बुलेंस, दवाई के व्यवस्था हुई और जौन जनता त्रस्त भावे 35 किलोमीटर 40 किलोमीटर सिवान गोपालगंज लोग के जाए के पड़ता, वो अब जनता विश्वास जतावता कि अब ना जाए के पड़ी, हॉस्पिटल में सब व्यवस्था दुरुस्त हुई। देख सकतानी कि कचरा कितना बावे, कितना ध्यान दिया था स्वास्थ्य विभाग के तरफ से। देख सकतानी कि कचरा बा, बड़ा बड़ा झाड़ी जमल बावे, लेकिन अभी तक कोनो व्यवस्था दिखाई नहीं के देत। एमा के बीडीसी बतौनी 2 साल पहले हमनी के लिख के दिल बानी सन, लेकिन अभी तक व्यवस्था में सुधार होत दिखाई नहीं के देत। लेकिन एगो उम्मीद के किरण जौन बा जनता के बीच में दिखाई देता कि अब नया सरकार जौन बा स्वास्थ्य के स्थिति पर ध्यान दी, शिक्षा के स्थिति पर ध्यान दी, रोजगार के स्थिति पर ध्यान दी। उनमें हॉस्पिटल स्वास्थ्य के स्थिति जौन बा बिहार में लगातार खराब होता, लेकिन एगो उम्मीद बा जनता के कि एकर ध्यान दिया, ये हॉस्पिटल पर ध्यान हुई और जौन अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र बा, ए जे डॉक्टर, एम्बुलेंस, दवाई के व्यवस्था हुई। सबसे बड़ा बात रउआ सब के बता दी कि गोपालगंज के एमपी मतलब कि सांसद जे बानी वहाँ के खुद डॉक्टर बानी और यदि गोपालगंज जिला के बगल जिला सिवान जौन पड़ेला, सिवान जिला के जौन स्वास्थ्य मंत्री रहनी वहाँ के गृह जिला सिवान है और स्थिति जौन बा बदहाल बा। मतलब कि डॉक्टर साहब जौन एमपी बानी वहाँ के आलोक कुमार सुमन, डॉक्टर आलोक कुमार सुमन के गृह जिला के हॉस्पिटल बा, वहाँ के खुद एगो डॉक्टर बानी, खुद वहाँ के डॉक्टर बानी और वहाँ के जिला के स्थिति स्वास्थ्य के बारे में देख सकतानी कि स्वास्थ्य की स्थिति कैसन बा। डॉक्टर आलोक कुमार सुमन के गृह जिला के स्वास्थ्य विभाग के स्थिति देख सकतानी और यही जिला के बगल में पिछला सरकार में रहनी मंगल पांडे जी स्वास्थ्य मंत्री। देख सकतानी कि कुछ भी व्यवस्था में सुधार नहीं के होत, लगातार बद से बदतर स्थिति होत जा रहा बा। जनता में कहीं ना कहीं मायूसी बावे कि आखिर हॉस्पिटल बनल ते जी वो सुविधा काहे नहीं के मिल पाओ, जौन सुविधा देवे खातिर हॉस्पिटल में लाखों रुपया खर्चा करके बनावल गई, उस सुविधा जनता तक डिलीवरी काहे नहीं के हो पाओ, एम्बुलेंस की व्यवस्था काहे ना भइल, दवाई की व्यवस्था काहे ना भइल, डॉक्टर की व्यवस्था काहे ना भइल। चलिए आगे हमने के फिर देखाएब सन, आगे हमने के फिर जाब सन। अगर वह वीडियो फेसबुक पेज पर देखता नहीं तो फेसबुक पेज के लाइक करी, अगर ये वीडियो वह यूट्यूब चैनल पर देखता नहीं तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और बेल आइकन के जरूर दबा ली ताकि हमने के जौन भी वीडियो हुई रहा पास में आसानी से पहुंची। हम रनिया अमरजीत कुमार गिरी, गोपालगंज जिला के लड़ौली पंचायत से कैमरामैन सोनी कुमार गिरी के साथ। धन्यवाद।